शायरी पेश समझो असांजी शायरी समझो त उन शायरी के चरणन में गुल जो ही एहसास रखंदी। धड़ सिसी खां जे धार थी न मरां, सिंध तुंहिंजो गदार थी न मरां, जे मरां माओ शर्म जी मुर्के, चुल्ह विसाणन जे ॿार थी न मरां। गज़ल जा कुछ शेर। अच त मंज़िल खे पंध करायूं ॿई, अच त मंज़िल खे पंध करायूं ॿई, वक़्त खे साह थधा भरायूं ॿई। बुख हर दौर में कुखूं खाधियूं, बुख हर दौर में कुखूं खाधियूं, कुख खे बुख सां चरायूं ॿई। छो पई तारीख़ सहके माण्हू जी, उनजो पासो खणी वरायूं ॿई। हाओ हालात खे बि हैरत थी, अच त महशर में मुस्कुरायूं ॿई।